छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। छत्तीसगढ़ स्थापना दिवस के अवसर म होइस राज्योत्सव के रंगारंग शुभारंभ। अलग-अलग क्षेत्र म उल्लेखनीय काम करइया 11 विभूति मन ला देहे गइस राज्य अलंकरण पुरस्कार। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेशवासी मन ला देहिस छठ पूजा के बधाई। ट्वीट करके कहिस, छठी मैया अउ भगवान भास्कर के हमेशा बने रहे आशीर्वाद। मुंगेली कोतवाली म नगर पंचायत सीएमओ अउ परिवार के खिलाफ दर्ज कराए गइस अपराध। नवागढ़ सीएमओ के खिलाफ दारू के नशा म मारपीट अउ महिला मन ले अभद्र व्यवहार करे के लगे हे आरोप। राज्य सरकार प्रदेश म नवा उद्योग नीति करिस जारी। नवा नीति के तहत अब 15 जिला के अति पिछड़े क्षेत्र म उद्योग लगाए म मिल सकत हे 100 फीसदी तक सब्सिडी। रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय म अर्थशास्त्र के छात्र जीएसटी के बाद अब नोटबंदी अउ एकर प्रभाव के घलो करही अध्ययन। अर्थव्यवस्था ऊपर एकर प्रभाव अउ हानि लाभ के अध्ययन के अंतर्गत करे गइस शामिल। राज्योत्सव के पहिली भूपेश कैबिनेट के आइस बड़का फैसला। जनसंख्या के आधार म आरक्षण देहे जाए के संग धान खरीदी के तिथि करे गइस तय। 1 दिसंबर ले 15 फरवरी तक सरकार करही धान के खरीदी। शिक्षक भर्ती म राज्य सरकार करिस बड़का फैसला। अब कनिष्ठ चयन बोर्ड के जरिए होही शिक्षक मन के नवा बहाली। व्यापम के जरिए मौजूदा भर्ती प्रक्रिया अभी रही जारी। सोनिया गांधी छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस म जनता के नाम भेजिस संदेश। कांग्रेस सरकार के 10 महीना के काम के करिस सराहना, त 15 साल तक रहे भाजपा सरकार ऊपर करिस तीखा टिप्पणी। कबीरधाम कलेक्टर अवनीश शरण दू ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी ला तत्काल प्रभाव से करिस निलंबित। छह अन्य ग्रामीण कृषि विस्तार अधिकारी के निलंबन बर राज्य शासन ला लिखे हे पत्र। आदिवासी बाहुल पंडरिया विकासखंड के 1348 वन पट्टाधारी बैगा हितग्राही मन ला लगभग 66,36,000 रुपया के लागत ले लघु कृषि उपकरण निःशुल्क वितरण करना रहिस, जेनमा अनियमितता पाए ले कलेक्टर अधिकारी मन ला करिस निलंबित। पूर्व सीएम रमन सिंह बोलिस, कांग्रेस सरकार छत्तीसगढ़ के निर्माता अटल बिहारी वाजपेयी ला ही भूल गइस। विज्ञापन से लेके भाषण म कहूं भी नइ रहिस जिक्र। बिलासपुर सांसद अरुण साव अपन सांसद निधि ला बांटे के अधिकार पार्टी ला दे दे हे। विधायक शैलेश पांडे ह सांसद के ए कदम म आपत्ति जतात हुए एला जनता के साथ अन्याय बताए हे। विधायक शैलेश पांडे कहिस कि सांसद अउ विधायक निधि जनता अउ क्षेत्र के विकास बर देहे जाथे, ए पार्टी ला देहे बर नइ होवय। एह कोनो पार्टी फंड नो हे, जइसे कि सांसद ह समझत हे। बेमेतरा कलेक्टर के घर चोरी करइया मन पकड़ाइस, फ्लाइट से होगे रहिन फरार। रायपुर पुलिस कोलकाता ले आरोपी मन ला करिस गिरफ्तार। फोन टैपिंग म रमन सिंह के कांग्रेस ऊपर हमला, कहिस भूपेश सरकार सुप्रीम कोर्ट म टैपिंग के बात स्वीकारिस, एखर ले बड़े अपराध अउ का हो सकत हे। शहर के सफाई के जायजा ले साइकिल से मुंगेली कलेक्टर करिस नगर भ्रमण, जिला अस्पताल सहित कई जगह के करिस निरीक्षण। कलेक्टर के अंदाज ला देख के लोगन होइस दंग। भिलाई नगर पालिका निगम जेपी सीमेंट बर कुर्की वारंट के नोटिस करे हे जारी। आयुक्त ऋतुराज रघुवंशी जेपी सीमेंट प्रबंधन ला संपत्ति कर के विवरण अउ देय राशि जमा नइ करे जाए के नाव लेके वारंट करे हे जारी। भाजपा के राज्योत्सव म शामिल नइ होए म मंत्री कवासी लखमा कसिस तंज, कहिस जनता ले डरत हे भाजपा, लोगन के बीच जाए म आवत हे शरम। बिलासपुर म सीएसईबी के रिटायर्ड सेक्शन ऑफिसर ल उधार म रुपया लेना परगे भारी। उधार म लेहे 6 लाख रुपया के वसूली करे के बाद सूदखोर उधारी के रकम ल बताए लगिस 27 लाख। जबरदस्ती मकान के करा ले रहिस मुख्तियारनामा, गुंडा मन ल घर ले जाके घलो बनाए रहिस दबाव। तंग आके रिटायर्ड अधिकारी पंखा म लगा लिस फांसी। सुसाइड नोट म प्रताड़ना ले तंग आए के करे हे बात। बालोद म भारी वाहन के प्रवेश म प्रतिबंध अउ चौक चौराहा म घूमत मवेशी मन ल हटाए बर नगर के युवा मन यातायात प्रभारी ल सौंपिन ज्ञापन, शीघ्र कार्रवाई के करिस मांग। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। देखत हव